जय जोहार संगवारी हो, मैं रोहन पटेल आप मन के स्वागत करत हूँ मोर आज के नया व्लॉग में। ऐसे लगत जैसे कहीं बरसत हे, का हे, कोनो कोनो ना कहीं मिंजत हे। तो अभी हमर सुबह के शुरुआत होवत हे। दाई ह बैठे, देख सकथव मेथी, ये मेथी लाए रहे हो तेन बाजार के बचे हे, तेला खोइला करही। रियांशी होती है। हव साहब, कुछ नहीं है आज का, कुछ नहीं कुछ। अरे बाजार के दिन नहीं रहे ना, कल संडे के बेचन नहीं संगवारी, मुरई उरई नहीं लगाए। पालक उलक कुछ नहीं, मरार पारा मिली शेखर गड्ढा जा। हाँ, मदन पटेल घर मिल जाई। हाँ, मुरई उरई मिल जाई। तो संगवारी हो, सब्जी ले ला आए हे, मगर काय कि इतवार के दिन ना सब्जी बेचव नहीं त काही नहीं लाए रहे हूँ। अरे बाबू, ये दऊ का लाड रहेगा? अच्छा, पैरा कट। भेंडी है ना संगवारी हो, तो भेंडी के जतका नीचे में बन वगैरह हो गए ना, तो एमे सफरचट ला डालही एला। बन गया? हाँ, एकर बर बेंट बन गए। तो हमन कहाँ रहेन, ये दे, एला खोइला करही, काबर कि भैया भाभी मन ह खोइला मंगाए हे मेथी के, तो लेगही। अउ इती बर बनत हे बच्चा पार्टी मन बर बैंट। आप मन वीडियो देखे, ठीक है ना? त आप मन काली वीडियो देखे होहू, जेमे हमन लकड़ी ले गे रहेन, तो उही में के पलाई ला ये लइका मन ह बैंट बना, बैंट बना के कहात हे, त बाबू अलवा जलवा ओखर मन बर बैंट बनात हे। बस हाथ भर धरे भज बर रख दे। देखा बेटा तोला, ए सिद्धू देखा, हाँ, ये तो हो गया काय, मस्त है। का करही? कलर करही? वाह रे होशियार, कलर करही दादा हा कहा। तोर बर बढ़िया बनाहूँ ना रे, टुकड़ा। तोर बर लेके लाहूँ नवा वाले। लइका मन ना माने नहीं। नवा वाले के ऊपर जाहूँ तो लाहूँ सारा, 100 रुपये मिलही। ए टूरी जात का खेलबे तैं ह? तैं बेटी साग भात रांधबे तेन ह। ए, वो बॉलिंग करबे ते। तो मन सब सुन ना, चारों के चारों बैट धरहू त बॉलिंग कोन करही? दाई ह कि दादी ह? हैं? तो संगवारी हो, ये हरे हमर घर के हाल चाल। चल, का बनात हस ते? गाजर खात हस मेर। ये है हमर गाय घर के लक्ष्मी। लक्ष्मी, सोनी, सोनी के मम्मी, लक्ष्मी के मम्मी, लक्ष्मी के भाई, सबो कोई ने। हाँ, गाय गरवा रहिथे ना, तो घर ह भरे भरे लगथे। देख सकथो, मस्त एक नंबर। हाँ, ओकर लइका है, ठीक। तो मैं ह का करत हूँ, आप मन ला बता देत हूँ। ये यहाँ पास देखाहूँ, ये अपन एदे धुआं उड़ेल धर ले, थोड़ा देर अउ गरम करहूँ, नहाहूँ, अउ नहाए के बाद निकलना है मोला मंडी सब्जी ले बर। वैसे तो कम सब्जी लाहूँ, काबर कि आज सोमवार हरे, सोमवार के हमर गांव में बिक्री वगैरह बहुत कम रहिथे। ओ हो हो, कल के पुलाव याद आ गए, एक नंबर बने रहिस संगवारी हो पुलाव, कैसे बनाए रहिस तिही जाने। इंसल्ट करथे माँ। इंसल्ट नहीं, मोर याद नहीं है भाई, एक आध बेर बनाए रहिस तैसे लगथे एक बेर। कहीं भुला देबे तो। बने नहीं बने रहिस पहली के है, मगर काली के अच्छा बने रहिस। तो वो बात ला छोड़थन, झगड़ा लड़ाई वाला बात ला छोड़थन भाई, फायदा नहीं है झगड़ा करे से। गोभी के सब्जी बनत मस्त, अउ मटर है, मिर्ची अउ मेथी, मेथी अउ मिर्चा फोरन, अउ भांटा नहीं डालस? का ए दाई ल संगवारी हो, आप मन ल बताए हो ना, खुजली होवत हे ऐसे टाइप के, तो ओखर बर दवाई लाए हो, तो दाई ल भांटा खाए ल नहीं केहे, तो भांटा नहीं डालत हे। अउ बिना भांटा के ना भूरी, ए, बिना भांटा के लपेटे नहीं गोभी। दाई बर कुछो बना दे, या तो अलग निकाल दे, तभो बनही। कहीं दूसरा सा मीटिंग उटिंग है आज, तो कहीं बना देबे न ओखर बर अलग। गोभी ल निकालूं। उसने कर देबे। भांटा बिना नहीं लपेटेगा। एक भांटा खाबे ना, सीजन हवे संगवारी हो, ये दे, भांटा के। एक नंबर देसी भांटा है। थोड़ा ये दब के का गए कहीं कुछ? ये इंगल में दबे। इंगल में दबे। भांटा अच्छा थे, भांटा डाल। आह दे का है? गोभी भाजी ये रखे हो, शाम को बनाहूँ। माई लोगन मन ला न संगवारी हो, भाजी बहुत पसंद है। करेला भाजी एखर मन बर मन जान छिड़कथे। कहाँ गोभी के भाजी ल तोड़े हे? बाजार के तोड़ के रखे हे। देखो, बाजार झिल्ली में धर के स्पेशल रखे हे, हो सकी तो आज शाम को। प्याज भाजी बना हो कल दीदी, प्याज भाजी दे दे रही चले, तो ही बना हो, अब मिक्सर बनाए के बोला। चलो ठीक। ए, कोई नहाहू का तुमन? पानी गरम होवत हे, ते नहाबे का गरम पानी में? नहीं नहास, सबके हालत खराब हे। का मिंजत गा काखर घर? अउ अभी एखर दादी बोलिस हे, लड़की मन का करही बैट ल, अइसे किहिस न ते ह रिसा गे। कुमकुम। मैं जान डरे, उखरे बर हरे ना रिसाए तेन। तोर बर खिलौना लाबो ना, साग भात रांधे वाला। अच्छा, पैरा मिंजत हे, धान मिंजत हे, वहा मेर उखरे धुर्रा पूरा आवत हे। ये सीजन भर पूरा घर मन हा धुर्रा धुर्रा हो जाथे। मिर्ची मोर पास ना 7-8 किलो पड़े, मिर्ची नी लाऊं, बाकी दूसरा सब्जी लाहूं। त ठीक हे, आप मन बने रहो, 8 बज गे हे, टाइम लगही नहाए में, तो नहाथन, ओकर बाद मिलबो बाद में। अभी संगवारी हो, शाम के 7 बज के 45 मिनट हो हे अउ खाना बना डरेंव। खाना में आज बनाहूँ मैं हा चटनी, टमाटर चटनी अउ दाल। दाल ह चूल्हा में रखा हे, गला वाला डरेंव, थोड़ा सा वो गरम करत हूँ, काबर कि अघवाग बनाए रहिथों दाल ला, तेकर सेती। अउ ये आथे हमर कुमकुम बेटी, अउ दाऊ मन ला चलो खाना खाहू कि कहत हूँ, त मन ह का करत पता नहीं। दाई ह भात कुरिया में बैठे, उहू खाना खाए बर उहू ल बोला रहे हूँ। अउ दाऊ के हाल चाल बतात हूँ आप मन ला। टनटना, ये दे, ये का हे तुहर? जाड़। तीनों बाप बेटा ल देख ले। शादी ब्याह वाला वीडियो देखत हे। हाँ, हमर ये सामने काकी के, हाँ, गुड्डू चाचा के घर। ये मन ला वीडियो देखावत सोहे हे। का होवत हे? फ्लैश ला, फ्लैश चिकचिकावत होही। हाँ, चिकचिकावत। बंद करना हो तो देखी। तबाही का। तभो चिकचिकावत हे थोड़ा, ऐसे जूम करबे तो नहीं आवत हे, नहीं आवत, चिकचिकावत हे। चल, ठीक। नहुआवत हन दूल्हा ला, तेकर हरे संगवारी हो। दुल्हन ला। हाँ, दूल्हा। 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 ओकरे हरे। अब ये देकर तेल हरदी चढ़त हे। ऐसे थोड़ा इहे रखबे ना, तब दिखी हल्का से, नहीं दिखे, चिकचिकावत हे, हे में। सीजन वाला अच्छा लगता है। चलो तो खाना खाहू। मोबाइल के होश नहीं रहे। का होगे? 2 परसेंट ये हे। चार्जिंग हे, हाँ। देख, कतका मस्त फोटो आए तो। देख डरे हूँ ओला। परी बने रहे। बंद हे। चालू हे मोबाइल हे। हाँ। तभे तो पता चलही। वीडियो मन ला काबर देखथस, चल ना छोड़ मन ला। खाना बनाना हो गया। चलो, चलो, खाना खाएं। चलो तो, चलो न, सही में लेट होथे, मांजे धोए बर हमला अब्बड़ बेर होथे। चलना तो लास्ट करना वीडियो। तो ठीक है संगवारी हो, हमर वीडियो आज के कैसे लगिस तेन कमेंट करके बताहू, और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।